ए बुझी जो बात कही जी का तुम चली होने चल जा पहर सी तो इतना रात हो गई बा तू इतनी पर कहतलू तो कैसे केरे ना जाए के गजब बनी जी अब पेट कानी करसन फइल बा तो जाइब ना रौरा हमरा जरे तेरे पता बना कि शौचालय घर नहीं उतना दूर बहरती जाए के पड़ेला और तो आइए दादा अपने खेत मने भूत बजाए प्रेत भी रहेला ठीक है ढोल पे ये पता चली तरह के का बबी जी रौरो नाटक पहले बनी रग ढेर भूत पर दौड़ावता देखो हमके बहुत डर लग रहा है हमारा मन तो नहीं की करत जाए के लेकिन क्या करूं मजबूरन जाए कहीं ना हुआ तनी घूमे जाए के रही केनियो नो सखी से जा तरवा 1 बजे रात के चल जाई मैं भौजी जर जाए में लाज लागता देखा रात में ना जानी दिन में जानी हो ठीक बा चला में जाए ना चला ना तो भैया से कहबू हमार खिवेबू चला घूंघट काट चल हमर पेट दुखाता कानी कैसन भइल बा पेट चली ता तोर हमेशा पेटे गड़त रहेला ए तू का तो कोहे नहीं मसाला वाला तनी कमे खा लेकिन ना तरह का मुर्गा चाहिए तारा काला से अपन मामा सीली ना भौजी चलो हां चला आगे चलो चप्पल तो नहीं पाई इको तो हम मसाने जा तरीसा रोडे पे बैठ के चली आओ तरीसा अरे दीदी जी को हो कि एकरा से मोले अपन दोरा बना फिरती सा बाहर में निकल के रोड पे चले के मन नहीं के करते इतना मतलब बदबू आवते ने कि मत पूछी कुछ कहबो खाना घोटात कतनो लैट्रिन बनल बना उ लैट्रिन के बचा के ओमे गोइठा रख तरीसा आ मैदान करे बहरी जाते से एकरा से बढ़िया ना जाला घरे में करेला हमर त लैट्रिन में तुम त ना जाती हो चाचा के देखें उनको पतो नहीं तो पूरा आ बूढ़ा वाला बचिया जाके धोती अरे माई अरे माई के तो कहां रे हर जाइए ये नहीं कहां इनके बाहर से ले आता काजी जा अरे अकेले रे हमारे लिए ना कहेला लगले नहीं हां तो चल ले तब इनकर लागल तब इनका पेट दुखाई ना का जबे तबे का खालू हो कि अपच को देला ठीक बाटे तू चल हम इनके लिया के जाई आखिर अकेले ना चाहिए सा चले चल सताने के तो बुझाबे ना करेला खरकटई कुत्ती लेखा बोलतानी जी अब हम का करी चाहे ओकरा के कहो चाहे हमरा कहो आखिर कुत्ती बनौली न देखो तले कुछ जे हमार पेट दुखाता है कि मजा घर जाई आवेला तू पता चले लू जा चला जा नटंकी लगा के तनो धले बड़ू जा मत ई न हो के पता ए हमरा मौगी के देख तू ही आ खोजत चली आवे नी पीछे का करी माने हम कहां जाता नहीं पता लगा पता ठीक बा तो लाइटिंग ना बनवावे के चाहिए घरे तारा कोई ना कि तू लोग घर ही करम गड़ा कटले नहीं की तारा खातिर कोइले बनी आप तो खूब घर घुसवे मरद भइल बनी तारा हम गड़ा कटले नहीं कि कोई जे करम फेंको अब का तारा खातिर का करी बताओ लेकिन ढेर मत बोली अब समझ 1.5 किलो मुर्गा ले बनी के बनाई आप ना बना सकिन इतना मेहरारू की सेवा ना करब तो का करब ना उतारे आवेला ये जे कितना मर्द बन सके मेहरारू के गोड़ हाथ तेल लगाओ त सया बन त मुर्गा लिया के खोजत नहीं कि आई ओ देले बनी ओकरा चोली के बनावो बनावो माने का कि चलो बताओ यार तारा को हम बताओ कितना झांसी के रानी लेखा मानी ला अब बताओ तारा खातिर तो का नहीं सु घर से बाहर निकलत त खोजत कोनो के लेके भाग जेम न त ई का को तो भाग कोई देबो हमरा में का कमी बा कि भाग जीवो का बताओ कमी बाटे एक त बीमार पड़ जेम न त आपसे खाना ना बन पाई पता ना का होई जी नहीं में तारा कोई दिन मार बच्चों के मनैले रहनी हो एक दिन बीमार पड़ रहल तो अब बुखार भले मुर्गा खाए के मन करत रहे कि ना त ये बेरा लिया के खियावत है आउ देखो ज्यादा लफोई ना कोई नहीं ठीक बा तनी गोइल नहीं हर केस बेचाची रही उनको पतो हिया रोतिया दीना में पता ना का खाती है कि पेट झरत है जी ओकर अब जैसे हटा देली है ना ती सुनले रहत ओनी हाथ खाली जोनी का पेट ना जरी त का होई बताओ को हम मत न जानता नहीं ना खा खा के वही से मोटाइल बड़ी भैंसा ले चलो त एगो कहला पर 4 गो कहे चलो मुर्गा बनाओ अच्छा झनकदार हम ना बनाए चले तो गोड़ दुखाता है तेल लगा दी चली ना चलो तारा के हम भागल बनी हो हे बढ़ जा ना का तू लोग एकदम नाकी पानी पियले बाउजा हो हे जो बैठी हो जो बैठी बैठ है के तू लोग माई बेटी मन के नाकी पानी हां यही सोचना दूर से लेके चली लू ना हां इतना दूर से लेके चले लू ना ढेर ना बोलनी ठीक बा कि हां एक और का हो गेले हैं हमें यही जा कहत रही ना आ कि ओने मत जो न आखिर अपने वाली कोइली सा आई मुंह लागल कहानी कुन कर लई कि मुंह में पेटे में लइका लेके हां त नहीं कि ना समझली सा तनिको ना समझली सा चला बू का कहता कितना दूर तू लेके आइल लू हो नेके सुनात चले नहीं के घरे चलम ना जीरो कैसे आ जाइल बा त का करत रही जे बैठ के हो देखिए हमारा ढेर उठे से दामाद बताए ठीक बा कि ना चलम नो अरे का हो गई चल जाते चल मन नहीं के करत कुछ दिक्कत तकलीफ बाटे हट ई झटका कैसे हो गई हमारा बुझा गेल बाटे काहे ई झटकार तारी हमरा ठीक बाटे अब त हम डराइबो करम हे भगवान जी हे बजरंग बली जय हनुमान ज्ञान गुरु सागर जय कपीस तिहु को जाकर चलो घरे
आओ घरे ई कैसे चलतली पल्लू गिरा तो मार लापा से जेवन जन कहला सत्यमन तन कहलू हां आय लेके चल संभारो करके हम ना संभारम पहले बता देतनी हे बजरंग बली हनुमान जी हमारे ज्ञान गुस्सा रो रे हमारी इज्जत बचाई चल जय हनुमान डर लगत जय कपी से तेहु लोग उजागर और राम दूत अतुलित बलधाम अंजनी पुत्र पवन सुत नाम महावीर विक्रम बजरंगी कुमति निवार सुमत के सम कंचन भरन विराज सुबेश कंचन भरन विराज सुबेश कानन कुंड सीधे से चुपचाप आओ घरे कुछ ना जय बजरंग बली ओकर नली तुर दे हे बजरंग बली चलो हो चलो माई माई बैठो रे बैठो हम ना होने बैठो रहने कर पाई ना हमरा कुछ मत आखिर भइल का बा केतना दूर भागा तालू सो हमरा ले कुछ नहीं के भइल सेन तो हमने की मतलब हो का कनिया का कनिया का साड़ी लेबो भौजी का भइल साड़ी ना तो रख ले लेके क्या करबो तोर कौन पिया पानी बा खून नहीं के और तो रखे माई के बीपी लो अपने साथे साथे लिया के जाए माई के शुगर की बीमारी बाटे हम ना जाई आखिर हमने के तो शहर का भी गोले बन जा जो उनका वो जो उनसे लेकिन हमने के न ले जा क्यों के बोला ना बहुत डर लगा है काहे से के बाबा लड़की के लोग देखल में बियाह करे मुझे तो बात मत बतिया हां तोरा से एक बार कहता नहीं हां तोरा घर में प्यार से आइल बानी आखिर प्यार काहे करबो तोरा से प्यार करम कि तोरा के अपना साथे लेके जाई ना बतिया का देख तोरा लेके हमरा करिया ना चाहिए हमरा तोरा बेटी लेका गोर चाहिए और वो करे के देखो हम हमारे सामने में खाइए बता बात समझा हम का कहत नहीं पवन तनय संकट हरण मंगल मूर्ति राम लखन सिया सहित हूँ से हृदय बसहु सुर हमारा कहाँ एजा बैठल बड़ी हो भौजी ओ दहिले बस जोन अच्छा तो थे जो आ गइले मोटकिया ना तू गांव छोड़ के ना भगबे हमरे पता ये दोबर पत्थर लोग को तोरा डर से कब्बो न भाग के जाई तोर चौथा आली करा के धइला हो गई जब जाती है तब ते ध लेता रे हेने ती गांव के चौथा लड़की के ते धइले कुछ ना बिगाड़ पाइबे हमार पड़िया कुछ ना बिगड़ले और हमरा अब्बो न कुछ बिगड़बे हम थोड़ी कुछ करब जवन करे के हो कि हेने ती प्रेत राज सरकार करिए हम कुछ न कर सकिए देख हमरे बीच में मत पड़ तोरा के एक बार ना तोरा के बार बार वार्निंग देले बनी और बीच में पड़बे तो रो के खा जाई ठीक बोले हमरो के खा जो पहले अइले है एगो अंगूठा के भार सब सिर गुरु चरणी सर ना सुधार ना जाता नहीं छोड़ के लेकिन फिर आई के सुमिरु पवन कुमार गोई गोई हमारे में समा गोई कन्या कन्या कितना दिन तक बचावत रहो का भइल बाटे तू लोग के
अपनहु ले बच अब बाकी हमारे के ना हनुमान चालीसा घर में एगो पैखाना काहे नहीं खुलो बनावत जब सरकारों और ले सुविधा मिलता हमारे पैसा मरते ना पी के खत्म कर देता पैसा बा कहाँ से हम खत्म बनाई हो जाला ऐसा लोग के पूरा परिवार हो जाओ ना घर के जनानी बहरी चल जाई मैदान फिरे इतना तक का कहिए ऊपरे हवा पे अरे यानी के नहीं लागल रहल तब हवा खाए खातिर चल जाली सब आज हवा खा ले ली अब ठीक आज के बाद के रोटी करने के ना ना छोड़ दे कन्या आदि के पुत्र हो देखो कन्या कन्या चल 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 ठीक बोलो ना भौजी हमरे के तो गोड़ हाथ ना धोनी जे वही एथु बैठे अब जा लो यहाँ वाले जितना जल्दी होके चलो अब तो हमरा जाके नहाए के पड़ी पकड़ करके हां वो कुछ ना भय रहे ए जो हो कने लैट्रिन में गिर गए रहू आ जय बागेश्वर बालाजी महाराज आज कृपा करने के बताइए आज हम दुआरी पे भुनु भुनु सुनाई ली सही रोज रोज आज रुक जो आज तोरा के ओई जुगिया से हम हटाइए के